बाजरा दे दे ना। न्यू बोले, वे म्हारे तो ज्वार काटे पाछे दो एक डाबड़ी है मधर, चार एक मण उनमें होया है, घरे जोगा होया। अक थारा ईश्वर तो और मांग ल्यावैगा। या लुगाई इसी लागी इसकी बेटी के, दे दे इसकी के। भौंका है, जब चूतड़ां में तो दोध पाट रहा, तू तो और मांग लेगा, इतनी बेबे ने पकड़ लियो मांगण में। हैं? इसा मंगता ना बनाओ मन्ने। या लुगाई इसी लाग गी भाई, किमे मजाक मजाक में कह दिया, हाँ। किमे भाई पांच चार बालक रहे हैं, गाड़ी घोड़ा है, लटरम पटरम में खर्चा तो सै साथी। आखा भी तो है प्रधान जी, या भी मास्टर जी आपका वाली बात है, जेपी भाई तेरी। अर छेत्र का माणस भी नरम भी है, अर वह मजाकिया भी। छेत्र का माणस मजाकिया भी है अर नरम भी है। छेत्र का मतलब, ईब तो फेर भी ये बराबर के खोपे है जामगे, नहीं जे छेत्र बरगा भाईचारा नहीं था साथी। अर छेत्र का माणस घणा ए नरम माणस, और पंचायती भी छेत्र के बढ़िया। कई गाम इसे है को कह भी पर का, तू के करेगा, ओ आंगड़ पाड़े मेरे आगे। मखा इतने तो म्हारे भोणे हांडे हैं जितने तो मैं हूँ। तू तो ना आंगड़ पाड़े, को छाड़ा, को खेड़ी आला, कापड़ वाला तो बोलते थे बरोबर का भाई है भाई, उसकी तो सौ दाब मानना। अर छेत्र मजाकिया गाम, ओड़े न्यू कोनी कहंदा, या बात नहीं कहनी। म्हारी छोरी ओड़े ब्याह राखी थी शीशला शीशमर, अर उस म्हारी छोरी पे एक छोरी थी, वा म्हारे आली छोरी न बटेऊ ले जण तै नाट। पंचायत होगी, वो बटेऊ भी बुला लिया, बटेऊ थ्याई में खड़्या होग्या पंचायत में, बोल्या, राम राम, मैं तो मेरे आली ने ले जाऊंगा। जो थारी छोरी गया पेट की है, मेरे नां की छोरी, इसने कोनी ले जाता। म्हारे आला रिसाला पंचायती ताऊ खड़्या होग्या, बोले, म्हारी छोरी ने बिनकट करेगा भी। जाएंगी जे धन्नू जाएंगी रे चौधरी के बेटे, नहीं जे जरा म्हारी टुकड़ा खावे, हथेली खा ले। इस करके छेत्र का माणस कहण तै कोनी हटा। म्हारा इंद्र काणा पहलवान था, पहलवानी करया करता। मास्टर जी राम राम। और गुरु जी ठीक हो? पहलवानी करया करता जी, तो घर आले उसकी भाई सेवा पाणी आच्छी कर देंदे। फिर लाग गया दारू पीण, ऐल बैल में जाए बड़्या। एक पाकिस्तानी दुकान कर रहा था म्हारे, उस पाकिस्तानी की दुकान में एक बिल्ली रहा करती, उसका कापण पर रोटी टेक दे शराबी की, गिलासटी में डोके की टेक दे, वा बिल्ली उसका डोका खिंडियागी, रोटड़ियां ने गेर गी कापण पर। पाकिस्तानी ने लाग रहा म्हारे आला गाल देण। गाड़ा गधी पे चिलम बेचता आया था, खा लिया बगड़ बैठ गए, सारी बहुआं के मुंह देख गया, सारियां ने भाभी कह के बोले, तड़के बगड़ बटला करूंगा रे गाड़े। बलमत बोल्या, बम्बरी का क्या तो देवे रे परदेसी आदमी ने गाल। बोल्या, गाल के, इसकी बेबे ने पकड़ ली, बोल्या, रात ने बिल्ली सूनी छोड़ है। वो था ब्याह राख्या कोनी था, रांडा ही था। अड्डे पे खड़े उसकी काकी बोली, हाँ रे इंदर। हाँ काकी। भाई तू मर गया, तन्ने के कह के रोवां? मजाकिया था वो इंदर। बोला, काकी बस चुप, लोगां ने कहो, न्यू मन्ने कह दी भी। ना रे बेटा, तू ब्याह थ्या तो राख्या कोनी। इब टप्पे तो लेणे ही पड़ेंगे भी जब तू मरेगा। बोले, काकी न्यू कह दियो, इंदर गया पर थने और के कहो। तो भाई मुआवजा लेके जावांगे। जहाँ पे बैठे हाँ टेंट बढ़ाण लाग रहे हैं, तड़के स्टेज भी ओड़ा लागेगी, भाईचारा बढ़ण लाग रहा है। खासकर जो बड़े गांव है, बड़े गामां की बड़ी हाजिरी है, कापड़ो गांव से बड़ा सहयोग समर्थन मिल रहा है, खेड़ी से, भाई मिर्जपुर से। तड़के के मन में काटा काटी ले आवे, जागते रहियो। हम टिंडी आई रही, हमड़ी मड़ी आई है मेरे तो रवि। हैं? पूरे तोड़ गई, पूरे का ही तोड़ रही है भाई। तो कहने का मतलब भाई, 300 आदमी और बताए थे, 500 बताओ, बस ताड़ी बजाओ, ताड़ी बजाओ, 500 माणस हाथ जोड़ के ल्याओ, पैर पकड़ के ल्याओ, मना के ल्याओ, समझा के ल्याओ, बता के ल्याओ, मुआवजे के बात बताओ। क्यूकरे ल्याओ, वैसे पिया के ल्याओ, 500 माणसां ल्याओ वैसे। एक काम मतलब प्रधान जी आदरणीय सुरेश कोथ जी, रामनिवास जी, आ रही है जी, सारा भाईचारा बैठा है। एक गाम गैल है, मेरे ख्याल में 25 गाम, 22, 25 कितने हैं इस तहसील में? 17 गाम अपनी तहसील में, 17 पंजे 85, घणे होए के भाई, 40 ले लो, 17 चौक 68, फेर भी घणे होए। 17 दूनी 34, 17 ती 51, 17 ती 51, 30 माणस हैं भाई। जगदीश, 30 माणसां की औसत पड़े। भाई हाथ जोड़ां हां, 30 माणस हो रहे एक गाम में। चाहे कौन सा गाम में तो 50 आवेंगे, कौन सा के 15 भी रह जाएंगे, वहां भी कोई बात नहीं। माणस 30 होणे चाहिए गाम में। हाँ जी, आ रही है जी। अच्छा, लुगाई घणी, माणस थोड़े। मतलब तू न्यू कहना चाहवे कि म्हारे रांडे घणे रह रहे हैं। भाई ईश्वर छतरी एक राखी में। काना में तो नहीं हुए घाटे है, 100 लुगाई, 70 माणस। माणसां की जनसंख्या क्यों घटावे? 100 माणस होंगे जो 100 लुगाई। तड़कै ले भाई, 1000 माणस तो फिर रामनिवास कड़ै गया? अच्छा, रामनिवास में टेंट तो और मंगाए दे भी। हाँ जी, कितने मंगाए दो? 1000 माणस तो भाई तड़कै कापड़ोगे। कोई नहीं, बलवान माणस है। अरे जुई के इनके गट्टे खाया करते, तू कल्ला है करदा। ये भी अपना उसमें है रे हैंगे, कदे मन्ने कापड़ों वाले बढ़िया भी दिखे। एक ही बलवान जाया करदा रहा भाई, सच्चाई है, ये तो बुरा मानेंगे मेरे पर। नीचे आधी हाण तो ही भाई बैठे कड़िया धरणा लग गया, तो मैं मेरे वाली गाड़ी में लेकर जाया करता, तो मैंने सड़क पर खड़िया दिख गया। कड़िया तो धरणा होया, यू मेरे गैल गया, ते मेरे तो आगे पाछे साधन में भाड़ा लेके गया। एक माणस था यू जो कापड़ों गाम तै, किसान का, मजदूर का, जो भी समाज का आंदोलन चले, उसमें जाया करता। ईब कापड़ों वाले ने मेरा 12,000 रुपये किले की दुआवेंगे। और के अड़े, अर जमा ठाले, हाँ भाई, ईब लग सरसम, सरसम वाला तो किमे ला ले, और कोई गेहूं वाला तो सीजन कोनी चल्या, मास्टर जी। और नहीं बोला भाई, एक बूढ़ा के छोरे दिल्ली रहे, दूसरा बूढ़ा तन्ने बोला, कन्हैये, आका, इसा जी करे है भजनू, बेटियां ने, बहुआं ने, पोते पोतियां ने फेट आऊं। बोले, फिर जाया? बोले, जाके के आऊं, गया तो कदे पंडियारे भी कोनी, इब दिल्ली क्यूकर जाऊं मैं? तो दूसरा बूढ़ा न्यू बोला, बिक जा तू, पूछ पाछ के बिक जिए। बोला, ना, मैं दिल नहीं मानता। दूसरा बूढ़ा चालबाज था, न्यू बोले, ला पर्ची बना के गोज मंगा ले, तू पर्ची दिखा दिए जरा भी जावे, कंडक्टर में मस्त पूछ पूछ के बिक जिए, पर्ची दिखाता रहिए। बोले, भाई ठीक। और पीरागढ़ी लग तो तू गया भी? बोले, गरेली में। बोले, हाँ, पीरागढ़ी लग तो गया। पीरागढ़ी जाके उड़े उतर लिए, 9, 9:30 बजे ही बस आवेगी, उसमें चढ़ लिए। और छोरा बाणा आगे तारेगी बस। बोले, भाई ठीक सै। अर ते उपचुप लागे पर्ची दिखा दिए। इब 10 बजे ही पीरागढ़ी पहुंच गया, बस आई, चढ़ ली, कंडक्टर आया, ताऊ टिकट। बूढ़ा ने पीसे पाछे दिए, भला पर्ची। कड़े की देऊं ताऊ टिकट? बोला, पर्ची। ताऊ कड़े जाएगा? पर्ची। बोला, ताऊ आगे भी टिकट काटनी है, बता कड़े की टिकट देनी? बोला, पर्ची। कंडक्टर ने 100 का लोट भी मारया फेंक कर, पर्ची भी मारी। पर्ची पे न्यू लिख रख्या, थारा बटेऊ ठाला है, कड़िया ले जा। बस हाँ तो जमा ठाले। अरे आवांगे जे गोठानी ले ल्यांगे, सीधी ही बात सै। तो जमा ये किमे न्यू कुलड़ी में गुड़ फोड़ने वाली बात है कोनी, आवांगे जे ले ल्यांगे। अरे नीचे भाई, ओ भाई का तो बड़ा गर्मी गुर्मी का हो गया था, को बुढ़ड़ा है कि भी मीच गया नहीं, छाती में टाकर मार के बुढ़िया बूढ़ा ले लेगी। और बूढ़े रह रहे हैं घर बरताऊ। आड़ा है के माइक पे के कोई भी बोल सके, सब खुली भर्ती है, कोई फिजिकल पाड़ी लो। देखो कोई सोचा नहीं भाई, यो छात्रिया, यो भाई अवधपुरिया, ये संदीप, रामदिया, राजबीर, ये गावेंगे। कोई वक्ता बोल सके, कोई वक्ता बात कह सके, कोई आदमी चंदा दे सके, कोई आदमी साजली जो भाईचारा जोड़ने की बात हो, कौन सा काम का भी कह सके। खुली भर्ती है, खुली ओपन काम है। यानी फिर न्यू ना कहियो, आड़े तो बोलना कोनी, बोला, ओड़े घर जाके लुगाई धोरे बनावेंगे, न्यू लाकड़ी हिलाते रहेंगे चूल्हा में। बोला, नाम सा तो मेरा भी दिया था, फिर मैं कहा मैं न्यू कणता है गया। फिर लुगाई कहेगी, मर्द माणस तो बोल्या करे स्टेज पे। अरे वो मर्द रहे कोनी रहे, इब तो मर्दड़ी ही रह रही है गामां में। डिक्का का डिक्का लाके काम चलाए थे हम माणस। लुगाई नै पीटै लुगाई, फिर माणस कै आगै बोलै, फिर माणस न्यू कहै, मर्द माणस कै आगै लुगाई बोलगी, मर्दपणा के रह गया? मेरै आगै कोनी बोल्या, सुखबीर अपणे आली बोलती, मैं मरूं रांड कै बोल्या जाड़ पै, सांस भी नी काढती मेरै आगै। रात नै चोर बड़े, उसनै सोची लुगाई नै, मर्द सुत्या है, इसकै ला ले हाथ, ठा ले इसनै। उसकै लाया हाथ, मर्द, ओए, ओ ये खड़्या, के बात? न्यू बोली, घरां चोर बड़ गे, खड़्या ले तू। भाई जयवीर मास्टर जी, पुराणा साथी है भारतीय किसान यूनियन का, कम से कम हो गई होगी मास्टर जी 25 साल तो उन बातां नै। एक गोथ गाम के प्रधान जी बणाए थे भाई। चौधरी घासीराम भी जी हुआ करते, आदरणीय सुरेश गोथ भी था, मैं भी था, मन्नै भी घणे बूढ़े मरवाए लिए। तो देख लिए जो मतलब म्हारे धणे पर खासकर लुगाई बिना ही चूड़ियां की आवै। उसकै लाया हाथ, मर्द, ये खड़्या, के बात है? न्यू बोली, घरां चोर बड़ गे। न्यू बोल्या, रजाई ओढ़ जा, घरां बड़े होए चोर चोट मारते करै। न्यू बोली, तेरा भला है, तू खड़्या ले, मर्द है। बोल्या, मैं मर्द तेरा हूँ, चोरां का कोनी। सोचे तो भाई, समाज का काम करो, घर का काम करो, भाईचारा का काम करो। लोगों हाथ जोड़ूं हूँ, बैलबाजी तै बचो। घणे माणस तो दूध बेच कै आवैं अर पौआ गेर कै आवैं हैं। आंदे होए न्यू बांगे, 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 जणू मींह में खाट भीज रही है। आड़ै आके बैठेंगे। ना ओड़ै बैठैं, ना आगै पाछै बैठैं, आड़ै आके। ए, छतरिये, ए, ना तू खे। बोल्या, टूट सी हो रही है। अरे, टूट माड़ी है, टूट माड़ी है। इस करके भाइयो, तड़के 500 आदमी का लक्ष्य लेकर चल रहे हैं, 500 और बढ़ाण का। 500 आदमी भाई, 17 के 17 गामां तै, पंचग्रामी तै कहिए या 12 तै या आसपास के जो भी गाम, चाहे ना भी लागते हो, काम सबका। आज अपणा मुआवजा रोक राख्या सरकार नै, तड़कै नारनौंद आळे का भी रोक सकै, हांसी आळे का भी रोक सकै, भरवाड़ा का भी रोक सकै। उचाण आळे तो फार्म से तो लायक के भराण, ठंडी बिरानी को आवेगी कन्या। फार्म भरावैं हैं, अलेवा में आज धरना लाग गया। देखो अलेवा तहसील भी के फैसला लेवै है। और भाई रामदिया हमारे छोटे भाई हैं, इनके लिए जोरदार ताली बजाकर स्वागत करो साथी। के ज्ञान सोच सी में हो रहा है कि मैं? हैं? के बात होगी, 15 साल होगी, मन्नै भी, मैं तो ये कहूँ, मैं तन्नै जाणू हूँ, मैं खेड़ी तै है आंदोलनकारी। उननै तो मैं जाणू हूँ, तो मेरै कड़कै कड़ लाके सोए लिए नहीं गद्दियां पर। अड़ै घणे तो खड़के आ रहे हैं इस मुआवजे की खातर। नीचे जो पुराणे तजर्बेकार हैं, जो किसान यूनियन में जो ही कहण लाग रहा मैं, उस टाइम तो यूनियन नै उनियन कह्या करते। धनोदा गाम में कट्ठा करे, मैं गाम राम नै चौकीदार कर, मखा भाई गोवा दया। अक जी के कहणा, मखा जी नै कहते जाएगा किसान यूनियन आळे आ रहे हैं, और जिसनै भाई कोई समस्या का समाधान कराणा हो, ओड़ै ले आइयो। सुणिए रे। आएंगे चौकीदार नै मार्या जाल, जाके गाल में रुक्का, बोल्या, सुणो चौधरियो, सुणो, किसान आंदोलन लेके आ रहे हैं। हम तो कोई जे चार राजकोट था राखे ओड़ै चौंतरा पे। बोल्या, मिस्त्री को समय वासी है भाई, रोल में ले रहे अपन नै चाबी में। इस करके साथियों, आज सबनै बेरा पट गया, भाई किसान भी कोई संस्था है, कोई यूनियन भी कोई संस्था है। मांगा ढींगा 1989 में लिया था साथियों या संस्था। सबसे पहले इसका जन्मदाता वो है और आदरणीय चौधरी घासीराम नैन इसके कैशियर होया करते। 16 साल उसके साथ भी, 17 साल काम किया, मांगा ढींगा गेल्या काम किया। बाबा महेंद्र सिंह टिकैत गेल्या, ये तो बाद के, बल्कि बाबा महेंद्र सिंह टिकैत और रणधीर तन्नै तो बेरा बाद का है। घासी पहलां का था, मांगा ढींगा पहलां का था। लेकिन भाई, आ यूनियन मांगा ढींगा है। और हाँ, ये मांगेराम मलिक लिया था। घणे 32 माणस शहीद हो लिए किसान यूनियन में, 32 माणस। चाहे सतनाली का आंदोलन हो, चाहे मड़ियाली का, कदमा का, कोलेखां का, धमतान का, नारनौल का, निसंग का, पानीपत का, सवागढ़ी का, और चाहे भाई, मतलब, कंडाला कांड रहा, 32 माणस शहीद हो लिए आज तक। और लड़ना पड़ेगा, झगड़ना भी पड़ेगा। जोगिंदर टेकाराम के सुपुत्र भाई भरतपुर गांव से ढांडा साहब 100 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। और बस अपणी तो रणधीर, अरे यू बैठे, अरे बलवान, और कई तो इसे बैठे, अरे तंबुआं तले जाइन जाएगी, बिक जियो। सच्चाई। क्यों? जाया बिना आपे नहीं हटा। अरे यू याद कोई नहीं रहा ना भाई। अरे यू खेड़ी आला बूढ़ा भी, उस आला बूढ़ा भी जावे है भाई। ना तू पुराना। अब भाई बजाइयो ताड़ी। ये तो जमाई का राय है लेगा नीचे। आहो, अब यू भी पुराना है। और राजस्थान में बरात जाती, आपे तो कहते हैं बरात कौन से गांव जाएगी, राजस्थान में कहते हैं चैन कड़े जाएगी। और हरियाणा की बरात ने जान लाएगी राजस्थान कणी। और टिब्बे पे धरे बूढ़ा पैर, रेता में पछा ना आवे। ए घाम पड़े, लू चाले, ताता घाम अर ताता ए रेता। एक लुगाई ने बोली, "यार, चैन कड़े जाएगी?" अपना आला बूढ़ा ने बोले, "मेली तो टिब्बे में जाएगी।" तो भाई, आड़े चैन जान में हो रही है। आज भाई राम जी, बहुत बहुत धन्यवाद।